जय जोहार संगवारी हो। तो आज हमन जाथन संगवारी हो एड़ू कला अस्थि विसर्जन में। देख सकत हो हमर काकू रहिस एक झन, तेकर अस्थि विसर्जन करे बर संगवारी हो। गाइस, ये रोड के नजारा देख सकत हो आप मन, ये पूरा रोड खराब हो गे हे संगवारी हो, सामने में ट्रक मन खड़े हे। तो गाइस, चलो आप मन ला दिखाबो आघू के नजारा, बने रहो आप मन हमर वीडियो में। तो गाइस, अभी हमन पहुंच चुके हन ठाकुर देव देवरास के पास। चलो आप मन ला दिखाबो सामने के नजारा। गाइस, ये हे अंदर जाए के गेट, तो चलो आप मन ला दिखाथन अंदर चल के। संगवारी हो, यहाँ देखे बर मिल जाही आप मन ला जितना भी दान दाता हे ओमन के नाम अउ गाँव के नाम संगवारी हो, कितना राशि दान करे हे वो ह। संगवारी हो, ये हे यहाँ के नजारा, आप मन देख सकत हो। यहाँ मिल जाही संगवारी हो आप मन ला खाना बनाए के पूरा साधन। गाइस, हमन आप मन ला यहाँ दिखाए के कोशिश करबो, यहाँ ठाकुर देव देवरास के नजारा देख सकत हो। ये हे गाइस, ये हे ठाकुर देव देवरास, जो कि एड़ू कला में संगवारी हो मांड अउ कुरकुट नदी के संगम में बने हे। गाइस, ये हे श्री अमीलाल राठिया, जो कि ठाकुर देव देवरास बर जमीन दान करे हे। तो संगवारी हो, अभी तैयारी चलत हे खाना पीना बनाए के, देख सकत हो आप मन पूरा यहाँ के नजारा। बाकी झन सब्जी काटत हे अउ आधा झन चूल्हा जलावत हे संगवारी। तो चलो हमन पहले नहा लेथन। तो चलो संगवारी हो, पहले हमन नहा लेथन। देख सकत हो, ये हे मांड नदी, जो कि धरमजयगढ़ साइड से आथे संगवारी हो। संगवारी हो, फाइनली नहाए के बाद देख सकत हो हमन शामिल हो गए हन भगवान ठाकुर देव जी के पूजा अर्चना में। गाइस, आप मन ला दिखाए के कोशिश करत हन हमन यहाँ के नजारा ला, देख सकत हो, ये हे यहाँ के नजारा। संगवारी हो, अगर हमर वीडियो अच्छा लगही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भुलाहू। सॉरी गाइस, आप मन ला अस्थि विसर्जन के नहीं दिखा पाए, काबर कि वो जगह बहुत फिसलन भरी रहिस। तो संगवारी हो, खाना पीना खा करके हमन निकल जाथन घर।